आ जा, खप्पर भरणे का रोज का काम हो रहा है इसका। चाल जा, क्यों गाल खाण लाग रही है बेहूदी किते की? अरे हाथ ना दिखा, पाड़ के सुखा दे मेरी सासू रांड की ने। देख तो कितनी ढीठ हो रही है, नू कोनी चाल जाऊं। एक तो गोसे ठावै अर ऊपर तै हमने शान दिखावै सै। अरे या तो आज पकड़ी गई, के बेरा कै दिन के ठावै थी बेबे। या माँ सै, या को जाके संभाले ने, बेरा ने, ये तो आप ही सां जो आगा ले रही है इन बरगियां का। चल, चल, बुला ले किसे ने भी, कौन डरदे? आवां हां, रुक जा। कड़े तो कोनी। या तो आज पकड़ी गई, के बेरा। माँ, हाँ, जाके तो ठांदी पागी ना, मैं तो उसका सर ए फोड़ दूंगी। कंजरी सी किस तरह चिल्लाण लाग रही। माँ! कर दे ना बंद। छोड़ दे, पड़े। ओ तो नू गया, वो देख, जाके ना सारे गोसे ढो लिए उन्ने बदमाश रांडां ने। किसने ढो लिए? क्यों? पर मेरे की बू माँ, सारे गोसे ठा लेगी अपने। हे, आराम तै बोलियो। अरे के बोलण लाग रही सो, अच्छा कोनी लागदा ना, देख। हाँ, उनकी आरती तार ल्या, गोसे ढो दिया उनके घर ने सारे। बेटा, उनने कौन सा अच्छा काम करया है, पर तम थारी जबान क्यों गंदी करण लाग रही सो? तू कह तो माँ, मैं कह रहा हूँ, अपना बटोड़ा इनको कान उठा के उनका है। नू तो कोन्या कही मन्ने। देख ले, इन लखणे तो नुए लागे है। के लागे सै बेटा? नू बता, इब तम भूंडी बोलण लाग रही सो, नू उनका बराबर गाल काढो हो, कोई दूसरा सुणता होगा तो के कहेगा? तो तू उसकी गाल सुणा है, वा के के कहण लाग रही थी? हम ही भूंडा बोलण तै भी गए के फेर? कोई जे गंदा हो जाए तो उसके बराबर गंदा नहीं होया करे बेटा। माँ, तो उसका बराबर गंदा होण से काम चालै नहीं, काम चालै कोनी। और नू बता, कितने एक दिन शरीफ बन के रहांगे? तू शरीफ बन रही है, जे तेरा फायदा ठाण लाग रहे लोग, पर तू कौन समझदी इन बातां ने? ए बेटा, के फायदा उठावै है? हर उसके कर्म उसके धोरै, जे उठा लिए दो चार गोसे, आग लागण दे। अर दो चार गोसे कहवै माँ, तासले भर भर के ले जाते, वो तो ऐन मौका पे हम जा लिए। अरे ये तो माँ, माँ हाई शुक्र में, नहीं तो यो चाहे घर भी खा लियो कोई, तू तो किमे बोलै कोनी रे। हैं बेटा, नू किसे की हिम्मत कोनी होती ना जो घर खा ले। अरे घर कौन किसका खावै सै, नू धक्के काम की। माँ, हिम्मत तो बटोड़े तै आण की भी कोन थी, हाँ। फिर भी आए ने, अर ले गए ना भर के तासला। ए बेटा, बिटोड़े ये बाहर का बाहर सै, तो वो और बात हो जाए, घर की बिटोड़े की एक ही बात लगाई तमने। माँ, तू इतनी भोली मत ना बने, और संभाल लेगी ना अपना घर ने, तो ठीक रहेगा। कदे ऐसा ना हो जाए, इस घर तै बाहर पाओ तम। ठीक सै, संभाल राख्या है मन्ने तो। जा, भीतर चल जाओ तम। भीतर में हम चल जावांगे, म्हारा सर दुखण लाग गया, उड़ै घणा माथा मार के आया, और चा बना ले। ठीक सै, जाओ। तावली ले आइए माँ। हाँ। हाँ। माँ, ये घणी नहीं बिगड़ रही है? यो सारा ना थारा प्यार का नतीजा है। बेटी, के प्यार का नतीजा है? कहूँ भी तो कहूँ कहण तै। हर मेरा लाड प्यार नहीं, यो तेरे सुसरा का लाड प्यार का सै, सारा किमे जो भी है। क्यों उनने इतना लाड प्यार तै पाली सै ना ये, तो पूछा ही ना तू। हर उनके जाए पाछे मेरी भी हिम्मत कोन्या होती, कहण तै दुदकार द्यूं या धमका द्यूं। बस नू सोचूं हूँ कि इनके मन में नू ना आवै कि बाबू था, होते तो कितना लाड प्यार लड़ाया करते, और बाबू के जाए पाछे कोई कदर कोन्या म्हारी। माँ, जिद बाबू था घर ने, जिद इनका बचपन था, इब होगी बड़ी, और थम शिक्षा नहीं दोगे, तड़कै बेरा चौक मोहल्ला आले थमने कहेंगे, अक माँ ने देख इसी शिक्षा दे राखी है, हर जगह लड़ लड़ के आण लाग रही है। बेटा, के बताऊं मैं, मानूं सूं तो सारी सास सच्ची कहण लाग रही सै, पर इसमें मेरा जोर तो कोन्या चालदा ने। हे, जिस ढाल ये कहवै है, उसे ढाल रहण लाग रही हूँ। मेरे बस की बात कोन्या कि मैं इन तै किमे कह द्यूं, वो मन्ने भी तो न्यू दिखै सै, भाई कौन है इनका, मैं ही तो सूं। हर राकेश है, वो अपना काम पे चल्या जा है, हर रहगी मैं, जे मैं इन्हें डांट फटकार द्यूंगी फिर। तो माँ न्यू कहा करै, माँ के प्यार भी और डांट में कुछ ना कुछ होवै है। होवै तो है, पर इन्हें कोन्या बेरा ना, हर उसके चलते बस मैं किमे कहती कोन्या इन तै। कोई ना, इब बालक बुद्धि सै, सुधर जाएंगे, समझ में आवेगी जिस दिन इनके। ना माँ, ये भी बालक समझो थम इन्हें, कॉलेज में जाण लागी पूजा। तो कॉलेज में तो जावै सै, माँ खातर तो वो चाहे बुड्ढा हो जाए ना, माँ बाप जीवै हैं, तो उन खातर बालक ही होवै सै, उसे ढाल मेरे खातर भी बालक ही सही है। चलो ठीक है, तो चलो थारे खातर चाय बना दूं, चाय पी लियो। चाय तो मन्ने बनानी पड़ेगी, कह के गई सै ना, मैं बना ल्यूं। अच्छा, थम क्यों बनाओगे? मैं आ रही हूँ ना, तो मैं बनाऊंगी चाय। चल, चल, ठीक सै। चल। देख, ये सूट सही है ना? सही है सूट तो, मैं सैंडल थे वो तो ऊपर कर दिए तन्ने। तो तू के करेगी सैंडलां का? मेरे लिए पहर ली पुराणे। ना बेबे, मैं तो पुराणे कोन पहरूं, ये ही लेऊंगी मैं तो। देख, जमा सुथरा रंग है। कोन लेंदी, बता। माए! ठीक सै। माँ! ज्योति, के कहोगे माँ तै? किमे कहण दे, तन्ने के मतलब है? माँ तो बाहर ने जा रही है, इस मारे बूझूं के काम है? भूख लाग रही है, किमे बना रख्या हो तो गिटण ने दे दियो। भूख लाग रही है? रोटी तो मन्ने बनाई ना है बे। थम इतनी भूख लाग रही है तो बना खा लो। के कही तन्ने? के बात है? हम बना के खावांगे? तो मैं भी ना दूं बना के, बना के खाणी पड़ेगी। तो तेरे तै किसने कही है? हमने मेरी माँ का जिक्र करे है, ना कि तेरे तै कही। माँ थारी जवान सै, वा बूढ़ी हो रही होगी। तो फिर के करां? और आज तै मेरी माँ देंदी आई है बना के ना। चलो तो घर में बैठी सै उरे। तो एक तो फालतू नहीं बोलेगी, बता दी तेरे तै, भाभी है, भाभी बन के रह। आई बात समझ में? भाभी माँ ना बने। भाभी हो ना तो इज्जत करना भी सीख लो। एक तो इसा आंगली नीचे कर ले, कदे बताऊं तन्ने इब्बे। इज्जत तो थम मेरी के करोगे ज्योति, अपनी माँ की ना करते थम। बूढ़ी है वा, बेरा होगा, और काम उसपे बना है, काम थोड़ा बहुत थम भी कर लिया करो खुद का। म्हारी माँ, हम तो कहवांगे, तेरा क्यों जोर पड़ रहा है? इसा आंगली नीचे कर ले, नी यो हाथ टूट के दूसरे हाथ में चला जाएगा। और या ना भूले कि इस घर की छोरी हम। आई बात समझ में? छोरी ना तो इस घर की बहू मैं भी सूं। हाँ तो के करां, बहू सै तो सर पे धर के नाचां के? इतनी देर होगी बकवाद करदी नै तन्ने। बहू है ना, तेरा हक यो है घर के काम करण का, म्हारे पे जोर चलाण का नहीं। हाँ, वो तो बनता कोन्या, हांडी जा ओळे कोळे हाथ लांदी। और म्हारी माँ कोन बोलती इतनी म्हारे आगे, तू क्यूकर बोलै? म्हारी माँ का जो काम कहवै ना, वा म्हारी माँ भी कर दे है। या आपके घर की धौंस जमावै है ना उरै आके ना, जणु मैं इतनी बड्डी सूं। वो तो मन्ने दिखण लाग रहा, कौन किसकी इतनी इज्जत करण लाग रहा। मेरी बस है, रहण दे, मत इसा मुंह ना खोल्या कर। देखो, मन्ने कह दी ने, मेरी इज्जत तो थम के करोगे, ना थारे भाई का करते थम, ना थारी माँ की। बस। अच्छा इज्जत, जा पूजा वाली थाली लेके आ। मेरी थाली? मैं रोटी खाया करूँ भाई के? बावला बट्टे, आरती। अच्छा। हाँ, थाली लेके आ जा। और हाँ, या उम्मीद ना राखिए कि हम तेरी इज्जत करांगे। और इज्जत तो हम अपनी जामड़ की ना करदे, तेरी तो कराया करते थे। आजा बेबे, दिखण लाग रहा। क्यों माथा मारे गलत? तो दिखण लाग रहा तो कर लिया कर ना अपना धंधा, फूक लिया करे। क्यों ओळे कोळे हाथ लांदी हांड्या करे है? देखिए, दो लत्यां ने लेके बैठी थी, आधा घंटा हो गया, आजा। धो ले ना सट देसी। बस ये बीच ना बांधना पड़ेगा। ले भाई पूजा, ज्ञान सा आया चूरमा खा के, पर जमा जी ते ना हो रहा था, भूखे मरते हैं। हाँ, ताती रोटियां का होंदा ना, तो और चार चांद लाग जावे। ये मिल गई थोड़ी है, ताती रोटियां करता है। तन्ने बेरा कोनी क्यूकर बुरा बुरा। वो तो है ना, तन्ने देख ठंडी रोटी सेक के ना, अर के बढ़िया ढाल चूरया चूरमा, बढ़िया बना नु तो, है ना, बस तो है ना, मन्ने भूखी ना राख्या कर। ठीक सै। ज्योति, ए पूजा। हाँ माँ। के करो थी? हाँ, आगी माँ। हाँ, के हो गया? ना, किम्मे कोनी होया, के हो था? तै तो छोड़ के चली गई एक डीसी म्हारे ऊपर। डीसी छोड़ के चली गई? किसी बात करण लाग रही सो? वो इतना बड़ा ऑफिसर बिठा रख्या घर में तन्ने। किसे ने किमे कह दी के थारे तै? किसे ने क्यों? वा तेरी बन्नो रही कहण ने, वा कमी छोड़ है किसे बात की? भारती ने? देख, के इज्जत का नाम लिया। और भी बहू है के तेरे, एक के होगी? तो फिर के कह दी उसने, बता दे ने। माँ, नू पूछ उसने के कोनी कही आज। देख, तन्ने बेरा है ना, मेरा कोनी दिमाग काम करता ना, जो उसने किमे कही है ना, वो बता दे मेरे ते। तेरा दिमाग काम करे कोनी, म्हारा जो काम करे है दिमाग, उसने वा भूखे मार मार के हूँ खत्म कर देगी। भूखे मार मार के? हाँ, बासी टिक्कड़ खाए सां हमने सेक के ने। बनाई कोनी रोटी उसने? इब लग रोटी कोन पोई है महारानी ने माँ। एक बात बता माँ, अगर वा रोटी बनावे यार, तो हमने जरूरत कोन थी, बासी रोटी सेक के ना हम वो ठूसां रे। तो कोई बात ना, थोड़ी सी देर बाट देख ले यार, मैं बना दूंगी रोटी, ले चल। क्यों भौंकण लाग रही नू धक्का ही काम की? इब के बना देगी, इब तो हमने जो पड़ी थी वा खा ली सेक के ना। और तू नू बता, तू बाहर के लेण गई थी? मैं तो बाला धोरै गई थी, सत्संग थी उसके। हाँ, मतलब बाहर के सत्संग संभाले जाओ, घर ना छोरी चाहे भूखी मरो, तिसाई मरो, कोई मतलब नहीं है ना। तो बेटा मैं ही गई थी बाहर, मैं किमे सारा उठा के तो कोनी लेगी थी। अर तेरी भाभी किमे काम करदी होगी, बना लेगी रोटी राटी तो वा ही बनावै सै, मैं थोड़ी बनाऊं सूं। तो उसने नू समझा दे कि हमने तीन टाइम रोटी चाहिए हो है और म्हारी रोटी बना के ना टिप्पन में धर देवे पहले ही। ठीक सै, कोई बात नहीं, तम चिंता ना करो, घणी छोह में ना आओ। आज उसने किमे कह दी होगी, मैं उसने कह दूंगी, समझा दूंगी, तब तक किमे कोन्या कहे। हाँ, आगे तो समझा दे यार, म्हारा है ना घणा मुंह लागण की जरूरत नहीं है, नहीं इस घर तै बाहर जांदी बाहर नहीं लगावेगी वा। हाँ, कोई बात नहीं, और इसा माँ, हम कौन तन्ने के बेरा कोनी, 1 बज रहा था, इब आखर में हमने सीली रोटी खाणी पड़ी। तो बेटा, सीली रोटी भी तम नू कहण लाग रही हो, घी लगाया है, फिर चूर के खाई है। पहले के जमाने में तन्ने बेरा सै, सवेरे सवेरे सीली रोटी खाया करते, तंदुरुस्त रहवे उसते। और जे उन रोटियां तै म्हारे पेट में दर्द हो गया, फिर क्या करेगी माँ? किसा दर्द होवे था? पहले बेचारे सारे सीली रोटी खाया करते। तू है ना, उस तेरी बन्नो की इतनी सिफारिश ना लगावे। मन्ने उसकी सिफारिश कोन्या करी, मन्ने उस खातर किमे कही सै? उस खातर तो मन्ने नू ही कही भी, मैं उसने समझा दूंगी। और ठीक है, समझा दे जा। एक पैंट लेके बैठी थी, उसे के लगी रही, नू सोची कदे रोटी पोणी पड़ जा, जमा नू आराम आराम ते आधा एक घंटा ला दिया। कोई बात नहीं, तम के करो थी, अपना काम कर लियो, घणे गुस्सा में ना आया करो ना, अच्छी बात कोन्या होती ना, कोई सुणे तो के कह, ले मैं गरम रोटी सेक दूं, थोड़ी डट के खा लियो फिर, हैं? ठीक सै माँ, इतना घी में भे दिए उनने। माँ। राकेश, खुश रहो बेटा, खुश रहो। के बात, तन्ने फोन फान भी कोनी करया, न्यू अचानक सी? बस आज मूड में आ गई, मैं अचानक चलांगे। देख ले, बैग बैग भी कोनी ल्याया मैं। के बात है, सारा किमे ठीक सै ना? ना, सब किमे ठीक सै। बस खड़्या खड़्या आया हूँ मैं तो एक बार। भारती ने फोन करया था? ना, किसे ने कोनी करया। अच्छा, वो के क्या करा थे, मन्ने तो ना वो सरप्राइज देवे था, हैं? वही दे था। हाँ, बस रहन दे तू, घणे सरप्राइज ना दिया कर, तेरी माँ ने हार्ट अटैक आ जाएगा, मर जाएगी। ओ, मेरी माँ ने मरण दूं के मैं? चल, ठीक सै। न्यू कर, रहंदा होगा दो दिन तो। नहीं माँ, मैं न्यू लगा ले, रात रात डटूंगा, फिर सवेरे चले जाऊंगा। चल, ठीक सै, तो आके बतलाऊं मैं तेरे गेली, बस सावित्री बाट देखण लाग रही, सत्संग में जाणा हमने, हैं? तेरे सत्संग भाषण भाई। बेटा, इस उम्र में और के करूं मैं, न्यू बता। बहू आ रही सै काम करण, ये मेरी उम्र या ही रह रही सै, अभी सत्संग में चली जाऊं कि मैं पोता या पोती हो जाएगी, जब उनने खिला लूंगी, फिर मन्ने कौन जाण देगा बाहर? ठीक सै, चली जाओ और जल्दी आइयो। हाँ, जल्दी आ जाऊंगी मैं। ठीक। ठीक है, जा। कर दे नुकसान। पूजा। हाँ भाई। तेरा तो कॉलेज का टाइम हो रहा था ना, तू आड़े के करे है? ना, कोनी गई भाई आज। ज्योति। हाँ भाई। के बात है, राम राम श्याम श्याम भूल गए के? मन्ने करनी पड़ेगी के? ना भाई, हम बोलण आले थे, फिर तू पहले ही बोल पड़ा। राम राम। राम राम। राम राम। किस टाइम आए बीबे भी? बस इब आया हूँ। अच्छा, चल पानी ले थारे खातर। चल भीतर। अच्छा। देख, आपां ने शिक्षा देवे था, अक राम राम कोनी करी। आपां ने लुगाई गेल हो दिया, लुगाई का चमचा बन गया जमा। अरे राम जी। ले पानी। और ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं। थारी बताओ, तुम ठीक रहा करते के? कड़े ठीक रहा थे, तेरे लिए याद भी तो सतांदी रहे। रोटी की बूझूं मैं। रोटी टाइम पे खा लिया करते के? रोटी तो खा लिया करते, तन्ने बेरा रोटियां का ऐसा है बाहर ना तो। एक तो घर की रोटी हो, एक होटल पे हो, या फिर कंपनी में मिले, दमदार तो होंदी कोनी। या तो सही है, न्यू कहा घर की रोटी ना चटनी गेली भी, वा भी अच्छी लागे। पेट खराब हो जाए उधर। और फिर कै दिन खातर आगे? कै दिन खातर का है, सवेरे जाऊंगा। फिर न्यू क्या करो तुम? आना कोनी था के? वो तो बात सही है, लेकिन कम से कम एक हफ्ते की, 5 दिन की कुछ तो लेके आओ छुट्टी। एक हफ्ता। चल, सब ठीक ठाक सै? हाँ, ठीक ही है सब। और उनका तो बेरा है थारी बाहणा का तो। इनका तो भाई बेरा है मन्ने। ये तो, इनका तो भाई कहना मतलब म्हारा घर तो है ना, राम का भरोसा है फिलहाल। एक या टिंगरी सी आके बैठ जाए, इसने बेरा कोनी, वो भी इसा है मन। न्यू बताओ, थम तो बड़े हो, थम समझा ना सकोगे उनने? के समझावां ये भी? समझाण में भी ये आगे मानना है। या बड़नी टिंगरी है, या कसम तो या तो सच्ची में, मतलब, कहनी तो नहीं चाहिए, लागै तो ननद देखो, इनकी तोता बरगी चालै जबान। राम राम श्याम श्याम कोनी करदी। पड़ोस में ताऊ हर भी परेशान है, कोई भी तो है ना, सोलह माथा नहीं बोलता बाबू गाम में। और मैं एक आधी बात कह दूं ना, मैं तो सिर पर चढ़ जाएंगे। ये तो पूजा भी आप की बना ली। और देख, उसकी पढ़ने लिखने की उम्र सै, और गेल गेल हंडाए जा उसने। कदे भी किताब लेके कोनी बैठा वा। अरे एक दो दिन खातर आवां, जिन सोचा इन तक कवांगे, तीन भुंडे लागांगे। इस वजह तो मैं तो कहंदा ही कोनी किमे। बस न्यू है, कुकर न कुकर छोटनी का और किते ना हाथ पीले हो जाए तो अपना करां एक कानी बस। न्यू कहा करे, सब बात करे करना, सगाई की काम भी आना चाहिए घर का, ना तो आपां ने बुराई मिलेगी। चलो ठीक सै, हैं? तो रोटी की तैयारी कर, मैं एक बार सुखबीर तै मिल आऊं। मिल आओ तो जाओ तुम, बना लो। ठीक। रोटी। कई दिन हो गए ना, नहीं तो न्यू कह देगा, बोले मिल के कोनी गया। हाँ, या तो सही, वो थारा खास दोस्त है ना। के बात है बेटा, कुकर मुंह लटका लिया? जाण की तैयारी हो रही माई। अच्छा। आण की खुशी हो पहले तो, ये महीना जांदे आने बस जी सा टूटा है। तन्ने बेरा है, तेरा मुंह किसा लागे है इब? छोरी आवा ससुराड़ तै पीर में आ जा है, पाछे जाण का नाम लिया है ना, जो करो उस ढाल तै हो रहा है। काम पे जा सै अपने, माँ ने छोड़ के कोनी जाता किते ही। ये ना इसी छुट्टी भी कोनी मिलती, आड़े कोई काम कोनी माँ। नहीं तो न्यू सोचूं हूँ, आड़े मिल जाता आड़े। राम राम। ओहो, राम राम। ठीक सो के? खुश रहो बेटा। हाँ, ठीक। और राकेश? बढ़िया। थम बताओ। बस ठीक सा। ठीक सो? हो रहा टाइम पास। सुना है के? हाँ। ए, आजा तावड़ी सी। न्यू कर, आंटी गिलास में पानी ले आइए। और राकेश, ड्यूटी किसी की चल रही है? ड्यूटी की मैं जाण की तैयारी में था, मैं तो माँ तै बताण खातर आया था, मैं जाऊंगा ही। अच्छा, और जी आपकी तबीयत पानी? ठीक है बेटा, किमे दिक्कत कोनी। राम राम। सही हो गया, थारे तै मिलना हो गया मेरा तो ये। ना तो के बेरा कद मिला जा। यो लेट मेरे ही कारण हो रहे हो, अपना मिलना लिखा है। और सही बात है। राम राम पूजा, ठीक सै? हाँ, ठीक है, काम बताओ। बस ठीक सै, कौन सी में होगी? ये सारी पढ़ ली। सारी पढ़ ली के? बस तो मेरा काम बन गया तो। हैं? मेरा काम बन गया। के बात बेटा, कौन सा काम बन गया? कौन सा तो के, मखा पूजा का रिश्ता लेके आया था। अच्छा। रिश्ता तो ठीक सै जीजा, कोई तेरे बरगा ना टोह दिए। अच्छा पूजा, या के बात करी है, मेरे में के कमी लागी? बस जीजा, किम्मे कोनी लागी। इब यो मजाक था कि सीरियस थी? बढ़िया छोरा। क्या है उरे? किसने बुलाया है? तेरे तै मन्ने बात नहीं करनी, चुप होके बैठी रह आराम तै, ना ही मन्ने तू बुलाई, ठीक सै? क्यों बैठी रह चुप होके? हाँ। मेरे घर आ रहा है, मेरे तै इस तरह बात करण लाग रहा है। ज्योति। तो तन्ने लेण कोनी आया, मैं आराम तै बैठ जा। के करण लाग रही सै? घरे आए बटेऊ की न्यू बेइज्जती करया करे है के? यो बेइज्जती करवाण का ही लायक सै माँ। शर्म तो कोनी आंदी छोरी तन्ने, है ना? क्यों? मन्ने के कर दिया? मेरी बात अरे हम बैठे सां आड़े। फिर? मैं कोई काम आ रहा हूँ, ठीक सै? लोगां तो घर बसाणा कोनी, लेकिन मैं तो लोगां के घर बसवांदा हूँ। पूजा का रिश्ता लेके आया हूँ, बढ़िया नौकरी लाग रहा छोरा। रहण दे ना, खुद का तो बसा ले पहले, खुद का तो उजाड़े बैठा है। बेटा, लाग रहे हो घर बसाणे ने। कौन किसकी वजह तै बैठा है, किसका घर किसकी वजह तै कोन्या बसदा, हमने सारा बेरा है। डट जा तू, चुप होके बैठ जा। किमे काम आ रही सै, तेरे तै किमे कोन्या कहते, तन्ने नहीं जाणा, तन्ने न्यू कहता हो भी तू मेरे गेली चाल, फिर तो बोल ले ही। माँ, तेरा कहण का मतलब के है? तू टोंट मारे? किमे टोंट कोन्या। तू चुप रह। चुप हो जा। चुप हो एक बार। हमने सुणन दे पहले बटेऊ की। देखो राकेश, अपना पड़ोस के गाम में सै, ठीक सै, और बढ़िया छोरा है, बढ़िया परिवार है, और नौकरी लाग रहा है, और बताओ के लोगे? चलो। उसकी नौकरी ने धर के चाटांगे माम जी, छोरा क्या कर्म करना होगा तू? अरे तू चुप रह ना छोरी। राकेश, न्यू बताओ जी आप, या थारे आगे न्यू बोलण लाग रही। इब देख लो, उड़े भी न्यू ए रह सै। बेटा, हमने सारा बेरा है। मैं किमे कहना चाहूँ थारे तै, मन्ने एक बात बताओ। चलो मान लो रिश्ता तम ले आए, छोरा काबिल सै, नौकरी लाग रहा है, पर म्हारे इसने किमे आंदा तो कोन्या, ना इसने चा बनाणी आंदी, ना रोटी बनाणी आंदी, कांस रहेगी घर में। उसी वजह तै तो एक या घर ने बैठी है, मैं न्यू कोन्या चाहती ने, इसने भी ब्याह त्याह के घालूंगी, फिर या भी आड़े बैठी रहेगी। या बात तो जी थम बिल्कुल ठीक कहो हो, और सीखणिया तो के बेरा किस उम्र में सीख ले, लेकिन जिसने अपना घर ही नहीं बसाणा हो, उसका के करे? उसका ठाके सिर में डला मारे। और तू एक काम कर, इब खड़ा होके चल्या जा, बहुत देर होगी मन्ने सुणदी ने। ज्योति सुनो ना, हम भी तो लाग रहे सां बहुत देर के। तेरे तै जी प्यार तै कह दी, समझा दी, भी चुपचाप बैठी रहे। तेरे तै किमे अगला किमे बोलदा ना, सवाल जवाब करदा ना, धक्के काम की उसके सिर पर चढ़ रही है। अरे रिश्ता लेके आए तो पूजा का, तेरे पर चुप कोन रहा जा छोरी? इसके खुद के रिश्ते निभाए है पहले, हैं? यो इसका रिश्ता लेके आ गया। रिश्ते तै बेरा कोन्या, किस तै निभै है, किस तै कोन्या निभै ने। एक आदमी निभा कर रिश्ते, दोनों तरफ तै निभा कर रिश्ते। रहण दे, रहण दे, मन्ने बेरा सै, क्यों सारी पोल खुलवा कर क्या कहा गया, रहण दे। के पोल खोलेगा तू? आज हाँ। पोल ही खोल के जा, और तो देखी जागी। राकेश, जो मैं काम आया हूँ ना, मन्ने उसके बारे में बताओ। देखो। चलो, थम अगली कार्रवाई करो, के करनी है? अगली के करनी है, मैं उनसे बात कर लूंगा भाई, थारे सारा काम समझ में आ गया, और एक दिन बुला लें छोरे ने। ठीक सै, इब तो यो जागो अपने काम पे, और एक बार दोबारा तो आओगे ना, फोन करके बुला लेंगे, 3-4 दिन की छुट्टी ले लिए, फिर हम आ जावांगे दोनों माँ बेटा। इन्हीं सारे करना छोड़ दे, किसी का बस जान दे। तेरे तै घणा बेशरम आदमी कोन देख्या मन्ने। देख कितनी सुणाती, फिर भी उठ के न जांदा। रुक जा तू, मन्ने बेरा तू कुकर जागा, तू न्यू काबू कोनी आवे। बेरा मन्ने तेरा इलाज का। के करेगी छोरी तू? इस साले को समझ में कोनी आती ने। के कर ले? अरे सुनो। गया। बेलण ले। पागल हो रही ज्योति, अच्छी बात कोनी है, समझ गई? के अच्छी बात कोनी भाई? अरे के थमने आड़े लेके बिठा लिया वो पितर की ढाले? तो तू बनी बैठी आड़े पितर। तो मैं अपने घर में हूँ, के बात भारी होगी के थारे? हाँ, भारी होगी, समझ गई? अपने घर ना चल। क्यों? जबान चालण लाग रही बेटे, तो के करती होगी? अपने हद में रह के बात कर। ए, डट जा। ये बेलन बेलन दिखाना बंद कर और अपना तैयारी कर ले, गेट आउट हो ले आड़े तै। कोन जांदी, के बात है? मेरा भी घर सही हो। अरे किते किसे ने कोन्या जाणा ना, जा, भीतर हो ले। तू इसने कोन समझांदी, तू यो कुकर बोलण लाग रहा? तेरा बड्डा भाई सै, तन्ने भी ये बात सोचनी चाहिए बेटा। के बोलो या कदर करया करे के? धणी सै वो तेरा। धणी सै, कदर करवाणी आणा चाहिए आदमी। ये बेलन ठा के लाई ना, इस तरह रोटी बना ले। चल, खा लिया कर रोटी। न्यू हाथ चलाए जाए। माँ, ये तो न्यू लगा ले, सिर तै ऊपर पाणी जा लिया है। बेटा, के करूँ, तू मन्ने न्यू बता ना कि भाई तू यो कर ले। परेशान हो रही हूँ मैं तो, अब भीत का लाठी भी चला रही हूँ। तू अपना ख्याल रखिए, हैं? मैं तो रखना ही पड़ेगा, के करूँ? हैं? और राकेश। माँ। हाँ बेटा, खुश रहो बेटा। चल पड़या। के करां, जाना पड़ेगा। हाँ। सुबह जाता जाता सांझ होगी। चलो कोई ना, वो तो बटेऊ आ गया था ना, जिब करके बैठना भी पड़ जाए, के कर सकां हाँ। अरे माँ। हाँ। अपना ख्याल राखिए, हैं? और तू भी ध्यान राखिए माँ का। भारती सै ना, मेरी चिंता ना करे तू। टिंगरिया भरोसे कुछ नहीं है, पहले बताऊं, मेरी माँ का किमे हो गया ना, देख लिए फिर तू। किमे ना होण दूं माँ का, ठीक सै। या मेरे तने बेरा है, ज्योति तेरे पूजा तै घणा ख्याल राखै है, इस बात की तो चिंता तू छोड़ दे, भी मेरा किमे हो जाएगा। मेरे पे किमे आपत आओगी ना, तो या पहला अपने पे ले लेगी। और तो सब क्या है, मौज है, बस इन टिंगरिया की हो रही मेरे टेंशन। बेटा, हो तो रही है, के कर सकां हाँ, नू बता। हर चल छोड़ इन बातां ने, क्यों जांदा जांदा अपना दिमाग खराब करन लाग रहा है। अर पहुंच के फोन कर दिए, टाइम पर रोटी पानी खा लिया कर। अरे वो तो खा लूंगा माँ। हाँ। चलो, ठीक सै, हैं? हाँ, ठीक सै, पहुंच बेटा। एक बात बताऊं तने, इसका ना जाण का कतई जी कोन्या करता, पर करे के, मजबूरी सै। जे यो नहीं जागा तो घर खर्चा कुकर चालेगा? या तो सही माँ, अर थम टेंशन ना ल्यो, थारा बेटा मेरे तै सारी बात बता गया, अक के करणा मन्ने। बेटा देख, मैं तो राकेश पर तेरे पे पूरा भरोसा करूँ हूँ, तमने जो सही लागे ना वो काम कर ल्यो। हाँ ज्योति, यो सूट कद ले आई तू? ले आई? मेरी मर्जी, मैं किसे टाइम ले आऊं, किसे टाइम ना। घर की चाबी मेरे हाथ में रहवे है। फिर चाबी तेरे हाथ में रहवे है, एक आधा मेरा भी ल्या दे पहरण देखिए। तो ये मेरे पहर दी होगी। फिर तेरे पुराने दे जाइए मन्ने। तो फिर क्या हो गया, पुराने पहर ले तो। और इतने पुराने भी कोन देंदी मैं तन्ने, आई बात समझ में? नए सूट देऊं हूँ मेरे। घिस रहे हैं। घिस रहे हैं, इन्हें जोगी सै तू। मैं इन्हें जोगी, तेरे पुराने पहरी जाऊं, हैं? फांसी कोनी आंदी तन्ने। और घणी ना बोले, छोटी सै। छोटी हूँ जदे तो रहते हो रही है, पुराने पहरने पड़े। हाँ, नहीं तो? नहीं तो नए मिले मन्ने भी। बताऊं तन्ने इब्बे। ठीक सै, आप तो कढ़ाई वाले सूट पहर के बैठ जा है। तो तन्ने ल्या के दे दूं, बना दूं नई नवेली दुल्हन है। मन्ने किते दुल्हन बनना। दुल्हन बनना। लाग रहा है फालतू बकवास करण ने। कोनी करदी बकवास मन्ने। और इसका ना मैं यो काट दूंगी, प्रेस कर दिए, देख सड़ हो रही है इसमें। ये पाड़ का प्रेस करवाओगी तू, ये पाड़ रही यो है। दोबारा कर दीस। ये काट लो दोनों जनी। और तू लहसुन छील ले और तू प्याज काट ले। के मतलब है यो? मतलब समझ में ना आया, के कहने लग रही हूँ? म्हामे घर का काम करांगी। तो बाहर का तो कोई करना हो कोनी। तो म्हामे क्यों करांगे, नू बता दे ने। क्यों, सब्जी खाओ ना की? दिमाग में करे रे के भाभी तेरे, खावांगे फिर बनावा कोनी। नू बता। पहले बनेगी ना जिद मिलेगी सब्जी, ठीक है? वो थम बनाओगी। म्हामे क्यों बनावांगे? अर जिद म्हामे नाटण लाग रहे, धक्का है कोई? आज तो थम ए बनाओगे ना सब्जी, जिद्दे सारे खाओगे। भाभी, म्हारा भरोसा तो इसे दाल मखनी खाओगे तम। यो कोई मतलब थोड़ी है, हम काम करांगे। तू रही, तू कर ले। मतलब तो शुरू होया है। पूर्ण होई है एक बार। के कहना चाहो तू? नू बता मन्ने, हैं? लाग रही बातां ने घुमारने। बार बार बताना पड़ेगी मन्ने, हैं? समझे कोनी एक बात? अरे, या तो छोटी सी शुरुआत है, समझी? मेरा कहना इतना मानना पड़ेगा, ठीक है? या तो प्याज काटन लाग रही है, अरे एक काम कर, चून मांड ले जाकर ने, रोट खाने हैं तो। इन्हें काट कर ना जल्दी रसोई में आ जाइए। ठीक है भाभी, आऊं, चल। बेरा नहीं, और इसमें के काली पड़ गई। हे भगवान, सुख मैं तो बच गई, उसका तो हाथ नहीं होती। या तो वो सूधी सूधी लाग्या करती, कसूती खतरे की है। फूल का दिया नहीं फेर आ जाएगी। यो ठा तो लिया ही, नू नी बेरा इसमें पानी पहले गेरा करे या चून पहले छाण्या करे। मन्ने तो खाई थी, सोई थी। के बात, चून मांड्या कोनी? ना, नू बता दे, कुकर के करना, पानी गेरना पहले? के बात, कती आंदा ही कोनी के? हे भगवान। भाभी। हाँ। यो लहसुन छोल दिया है, ये छोल दिया, और कोई काम हो तो बता दो। अच्छा, और काम के? वो माँ के दो दिन के कपड़े पड़े हैं, वे धो के सुखा दियो, ठीक है? ठीक सै भाभी, सुखा दो। हाँ, और हाँ, चाय बनानी तो आंदी होगी? भाभी, सच्ची बताऊं के, इसने चाय भी ना बनानी आती। पहले तो मैं तो चून मांडना सिखाना पड़ेगा, चल। माँ, बांड क्या ना है गाल के? अरे चल, मैं सिखान लाग रही। आज। माँ। क्या हो गया? कित जा रही थी तू? ये तो क्या हो गया? अरे ये लत्ते लेके कड़े जा सै? धोण जाऊं माँ, और के करूं थी? तू धोण जाओ सै? हाँ। चलो, अच्छी बात सै बेटा। माँ। इब सीख लेगी ना। के अच्छी बात सै माँ, धक्का तो ला रखे हैं भाभी ने काम का। के सै यो? यो चून खराब कर आई तू? तन्ने खराब के लागा, उसने मेरा जीना हराम कर रखा। किसने के कर दिया? बैठाई थी उस रसोई का आगे। भारती ने? और किसने माँ? इस पर तो रोटी पुआवै थी और मेरे पर वो पहला प्याज छिलवा री, नू कह कुर्ते धो दे। के? कह दे उसने, इतना जुल्म ना करे म्हारे ऊपर, माँ हमने कदे करोड़ा के काम है। बेटा, माँ के करे, माँ के बस की बात कोन्या ना। अर पूजा, देख, उरे तो जे किमे काम सीख जाएगी ना, तो सासरे में जाओगी, काम आओगा, नहीं तो इसके ढाल उरा आके बैठना पड़ेगा तन्ने भी। माँ। देख, माँ तै किमे ना बताओ, माँ तै सारा किमे बेरा सै, ठीक, के है अर के नहीं है। मैं तो बस किमे नू के बात पूजा, उरे क्यों खड़ी है? तन्ने 2 घंटे हो गए, काम तो होया है कोनी के यो? बस भाभी, धो। जा फिर। भारती, रहण दे ना, इनने काम कर कोनी राख्या, इनने कोनी बेरा, ले मैं कर दूंगी। माँ, किसी बात करण लाग रही है तू? थारे तो मन्ने कह रखी ना, आराम करया करो, और थमने सारी चीज टाइम पे मिलेगी आप पे। चलो, ठीक सै बेटा। देख बेटा, मेरी कोनी चलती इसका आगे, इसे ने बेरा सारा किमे। और हाँ, रोटी बना ली? ना। फिर माँ तै के कहण लाग रही थी? कुछ ना। हैं? और के शकल बना रखी है भूत सी? मन्ने कोनी करोड़ा ना काम, कितनी बार कह दी। करोड़ा कोनी, लेकिन करना पड़ेगा ही। कोनी आंदा मन्ने। नू किस तरह ना आवे? चल। मन्ने कोनी आंदा, मन्ने क्यों लेके जाण लाग रही रसोई में, जिद मैं नाटण लाग रही। क्यों बालक की तरह जिद करण लाग रही है? बालक के हूँ मैं, के? बालक के, बूढ़ी ढांड हो रही है, बालक सै। फिर क्या हो गया जे ब्याह दी तो? हूँ तो मैं बालक। ब्याह राखी है, तेरे लखण सै के? मैं कहण लाग रही, मन्ने कोनी आंदी रोटी बनाणी, क्यों धक्का करण लाग रही है? रोटी बनाणी कोनी आंदी? चाय बनाणी तो आंदी होगी, कि वा भी ना आंदी? चाय भी कोनी बनाणी आंदी। ए भगवान, तन्ने के के सिखाऊं? चल, तन्ने चाय बनाणी सिखाऊंगी पहले। भाभी। दाना तो दिए संभाल। माँ। हाँ बेटा। हाँ। क्या हो गया? मैं नू कहूँ थी माँ, थारे बेटा का फोन आया था कि उन्हें तनख्वाह मिली कोनी। अर माँ पे पैसे ले लिए, तो दूध वाला का हिसाब करना है। अच्छा। हाँ। तो बेटा, हिसाब किताब तो तन्ने बेरा ही सै। ज्योति राखे थी, अर ज्योति धोरे सै चाबी, अलमारी की जो चाबी है ना, ज्योति धोरे सै। ज्योति धोरे? हाँ, ले मैं उसने रुक्का मार दूँ हूँ, उसे तै पूछ लिया है। ठीक। ज्योति, ए ज्योति, बाहर आ। के करे सै भीतर? बेरा ना माँ, के करण लाग रही मैं तो। अच्छा, किमे काम में लाग रही होगी। के करे सै छोरी? कितनी देर लगा दी? वो मैं नू कहूँ थी, घर की जो चाबी है अलमारी की, वो इसने दे दे। इसने दे दूँ? हाँ मन्ने, क्योंकि इस घर की बहू तो मैं हूँ, जिम्मेवारी तो मैं लूंगी। हाँ, ठीक कह सै या। क्यों, वो वाई बात सै ना, देखी बे, हिसाब किताब है जो कुछ भी आजकल यही देखा है। हाँ, माँ। तो चाबी भी इसे के धोरे होगी ना। माँ, तू किसी बात करण लाग रही है? जब तक मन्ने बेरा है कि मन्ने सोधी संभाली है, उस टाइम तै लेके इब तक मैं ही संभालती आई जिम्मेवारी। बेटा, पहला बात और थी, इब और सै। तू ब्याही थी आई थी, तन्ने अगले घर भी जाना सै अपने। उरे आके कितने दिन पार पड़ेगी तेरी, मन्ने नू बता दे। बेटा, ठीक सै, ले लिए इसते चाबी, और मैं कोई काम जाके आऊँ, वो बाला ने बुलाई थी, बाला का पोता हो रहा सै ना। अच्छा। हाँ, उड़े जाके आणा मन्ने, है। दे दिए चाबी इसते। ठीक सै। माँ। चाबी। हाँ? के करोगे तुम चाबी? घर की चाबी मांगू सूं, अलमारी की। माँ! के माँ माँ करे है? भूल गई के चीज हूँ मैं? और चाबी दे दे उरे ने। क्यों? दे सै के नहीं? ज्योति, जो चौधर की चाबी थी ना तेरे हाथ में, आज तो वा भी खुस गई। और मन्ने नू लागे है, तेरा इब इस घर में रहने का कोई फायदा कोनी। चली जाओगी ना तो ठीक है। जमा तंग हो लिया तो सारा दिन हो गया लाग गया। हाँ, नू कोन ठा आवे ऊपर ने देखण तै, आज सही मजा आ रहा है। ठीक। तू और आ जा, जले पै नमक गेड़न ने। जले पै नमक, आज तो कति घी सा घल गया, आज तो इसा जी करे 1.25 रुपये की प्रसाद बांट दूं। रसगुल्ले बनवा दे पूरा गाम में, ढिंढोरा पीट दे। रसगुल्ले, जी तो इसा करे 1.25 मणी लगा दी तेरे खातर। इसा के मन्ने आड़े। अरे तू काम कर ले, अरे तेरा काम के मांगे, आज तू झाड़ू काढण लाग रही है। देख, मैं नू कहूँ। हाँ, बोल, बोल। घणी मजाक मत ना उड़ा, बतेरी होली। और मैं नू कहूँ थी। डट जा, जे यो काम उड़ै कर लेंदी, हैं, तो आड़ै आण की जरूरत पड़ती, अर यो आड़ै धंधा पीटना पड़ता? देख, हाँ। स्याणा, मैं न्यू कहूँ। हाँ, बोल। मेरे पे गलती हो गई, मन्ने उड़े काम ना करे। हाँ, पर इबे ना मैं सारा काम कर लूँ, मन्ने गेले ले चाल। गेले ले चालूं? रुक जा इबे, थोड़ी थ्यावस राख। तू तो मेरे ती खड़ी बेइज्जती करया करती, फोनां पे भी ले, घर क्यां के आगे भी ले, तन्ने तो किते पंजे तो कोन लिए। ए, मैं कान ला रहे थे, मैं तेरे पैरां में पड़ूं। रुक जा, पैरां में पड़ूं सूं ना पड़ूं सूं। ले चाल, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। लेण कोनी आया मैं तन्ने, आई बात समझ में? अर जिन पैरां तै आई थी ना राजी होके, उन्ने पैरां तै उल्टी जाओगी, मैं कोन लेके जाऊं। स्याणा। बता दी मन्ने, हाथ छोड़ दे। स्याणा। छोड़। पूजा, क्यां तै लेट रही नू? बस भाभी, न्यू लोट गई थी। अच्छा, कॉलेज में जाए कै दिन होगे? भाभी, घणे दिन हो गए कॉलेज में जाए तो। घणे दिन होगे, वो तो मन्ने बेरा है। ज्योति आई ना, उसे दिन तै कोन जांदी तू। और पेपर, पेपर भी आण पै नै, महीना के बाद थारे पेपर आवेंगे, और नंबर के ल्याओगे थम? हाँ भाभी, एक ए महीना रह रहा पेपर का तो बस। हाँ, तो एक महीना रह रहा तो पढ़ाई कर ले। एक गिलास पाणी, एक गिलास चीनी, एक गिलास, एक गिलास पाणी, 2 चम्मच चीनी, 1 चम्मच चाय पत्ती और आधा गिलास दूध। हाँ, एक गिलास पाणी, एक गिलास पत्ती, एक गिलास। कितनी देर होगी मन्ने पढ़ती नै, अर तड़कै वा मैडम सुनाएगी, बनवावे पीगी। मेरे याद ही नहीं हो रही, के करूं मैं, के फायदा इतनी पढ़ाई करण का। फिर तो करके देखूं कोशिश। Mind fresh, cool down. एक गिलास पाणी, 2 चम्मच चीनी, 1 चम्मच चाय पत्ती और आधा गिलास दूध। हाँ, एक गिलास पाणी और आधा गिलास पत्ती। कोनी होंदा। के भगवान, इतनी सी बुद्धि दे दे तो के हो जाए, कुछ घट जावे तेरा, हैं? हे बात, सवेरे सवेरे फिर क्लास लगाओगी मेरी, तन्ने तरस कोनी आंदा मेरे पे? कर ले थोड़ी सी दया, दे दे थोड़ी बुद्धि। तू कड़े तै तरस खाओगा? तरस तो वो ही खाया करदा जो सवेरे बेड पे बैठे नै चाह ल्या के दिया करदा, पाणी ल्या के दिया करदा, ले उठ ले, चाह पी ले। अर मन्ने देख के के बोल दिया उसतै, के कुछ नहीं कहा मन्ने। ज्योति, तन्ने तो ना नरक में भी जगह ना मिले, जो देवता जिसा पति का ठोकर मारी तन्ने। चल कोई ना, कुकरे न कुकरे कोशिश करूंगी कि वह मान जावे और मन्ने ले जावे इस जंगली खाना तै। भारती। हाँ माँ। के कहवै थी बेटा? हैं? माँ, मैं न्यू कहूँ, देखो, या चाबी थारे हाथ में अच्छी लागे है। बेटा, किसी बात करण लाग रही सै? इस घर की बहू सै तू, इस घर की लक्ष्मी। अर न्यू कह्या करै ना, सारा किमे लक्ष्मी नै संभालना चाहिए। तू राख इसनै। ना माँ, देखो, जरूरत होगी ना, थारे पै मांग लूंगी रुपये, और चाबी तो थारे हाथ में है। और देखो, न्यू भी थम बड़ी हो ना इस घर की। चलो बेटा, ठीक सै, तेरी खुशी खातर या चाबी मैं मेरे धोरै धर ल्यूँ। पर मन्नै न्यू उम्मीद कोन्या थी कि भी इस घर की बागडोर एक बार फिर तै मेरे हाथ में आओगी। मन्नै तो उम्मीद ए खो दी थी, पर देख, तन्नै वो करके दिखा दिया जो मुमकिन ए कोन्या था, नामुमकिन नै मुमकिन कर दिया तन्नै तो। आज मैं घणी ए खुश हूँ कि सारा किमे ठीक। पर भाभी, हाँ। भाभी, बस मेरी खुशी का ठिकाणा ही कोनी रहा। अरे होया के? माँ, मन्नै पूरे कॉलेज में टॉप करया है, और वो भी मेरी भाभी का उसका। भाभी, मेरा तो जी कोनी करया करता पढ़ण में, और जब तो तन्नै सही हो गया, तन्नै मेरे आगै न्यू कह दिया, पूजा पढ़ ले, पूजा कॉलेज में चल जाया कर। चले बेटा, और पढ़ाई बिना कुछ कोन्या। हाँ भाभी, इब मेरै सारी समझ में आगी। पढ़ाई है तो सब कुछ है, पढ़ाई बिना कुछ कोनी। देख। अब घर का काम एक भी ना करियो, ठीक सै? अरे मैं करूंगी। क्यों भाभी? आप पढ़ियो। ना भाभी, घर का काम भी करवा दूँ छोटा मोटा। घर का काम। चलो, कोई बात ना, सारा किमे बढ़िया हो गया, इस बात की तसल्ली होगी मन्नै। अर मैं तो न्यू और चाहूँ सूं, बस वा ज्योति और थोड़ी सी सुधर जा नै, अपणा सासरै जाके अपणा घर बसा ले। हेलो, हाँ जी, तो जिस तरह थम कहण लाग रहे, उस तरह मैं करण तो लाग रही। इब घरां तो मैं के मुंह लेके जाऊंगी, थम अड्डा पा जियो मन्नै। तो थाम ही तो कोनी आंदे लेण तई। सो मैं कोनी बोलदी मैं, मन्ने बेरा है, सारी गलती मेरी ही थी, अर मैं अपणी गलती मानण भी लाग रही हूँ। ठीक सै। के बात होगी ज्योति? कुछ ना भाभी, मन्ने मेरी गलती का एहसास हो गया। अर देख, ऊं तो उस टाइम पे मन्ने बुरी लाग्या करती सारी बात तेरी, पर जड़े ते मैं समझूं ना, ओड़े ते थम भी ठीक हो। अर असल में तो जीण का तरीका अर घर बसाण का तरीका तो थमने सिखाया मेरे ते। हाथ जोड़ के गुजारिश है, अगर मेरी कोई गलती हो ना, अनजान समझ के, बालक समझ के माफ कर दिए मन्ने। काम तो ना लाग गया, अरे अपना दावा घर बसाइयो, अर रही बटेऊ की बात, बटेऊ ने बुला देंगे।